बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे त्याचे नवे आमेन. आमेन. Sergace ranie ulas pau. Alleluia. Alléluia. Kita zakat wawon fawzali. Alleluia. तो Hallelujah. आपने संगले परी जीवन जला. Alleluia. हम आपो सोद देवा लगे माग. Alleluia. संतोषानी उल्लास पाव हम सारे मरिये. Hallelujah. kita समी खरस जीवन जला. Hallelujah. मग्या ये देवा तुझ्या पुत्र आमच्या सौम्या जेजू ख्रिस्ताच्या जीवनपणावर संसार संतोष सांगतोय दया केली च्या माये औंकार मरिये मरिये ससनाच्या जिनियस संतोष सांगताला बसत म्हणून आम्ही मागता अस ख्रिस्त आमच्या सौम्यावरी पाहता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या म्हज्या राखण्या सर्गींच्या दयेन म्हाका दिलाय बेन म्हजी मोत सोडाय राख संभाळ आणि सलय आमेन सासना सविष्य उदित तांकां येसुम्या निरंतर प्रकाश संचय फंकोदी समाधान ते विषय घेऊन आमेन आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येव तुझी खुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारान जाता नमान मरिये कृपेन भरले सुमित यशोवा आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमित यशोवा आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमित यशोवा आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या त्या सकाळच्या वेळा एक गडेबोर आमच्या दोळ्या आम्ही चंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया माग्याविषयी सरा या सकाळच्या वेळा आमचे जीवित सोम्याच्या हातान समर्पण देऊ या सकाळच्या वेळा Psalm 126:5 लुकान गळोन ओमतात ती गितां गावन लुतले लुकां गळोन ओमतात ती गितां गावन लुतले रडत ती वेतात घेऊन ओमचे बी गीतां गावन परतून येतात हाडून कणसाचो पेडयो आज या अभ्रेसराच्या दिसा या सकाळच्या वेळा सोम्याच्या मुखार आम्ही हजर जाते आसा जावंक पुरो आत्ता उठल्या मात्र जावंक पुरो आता वरां थोड्यांक 7 जाली थोड्यांक 5 वरां जाली थोड्यांक 9:30 जाली विंगड वेळ या सकाळच्या वेळा उठताना जावंक पुरो आमचे काळीज जावंक पुरो कावजिणेन भरले जावंक पुरो भिरांतीन आमी उठला जावंक पुरो कितें आकांत म्हजे खातीर राखोवन आसात म्हणून आमी चिंतून उठला जावंक पुरो पूण एक उडास दवरया अन्नान देवाच्या हजरपणात आपले दुःख सारले समोरच्या पहिले पुस्तक म्हणता अन्ना वचून देवाच्या हजरपणात देवाच्या मंदिरांत रडले तुझे रडणे निर्फळ असवना
ती रडवून गेली, तिचे मुखामळ बावून गेले. देवाचे उतर म्हणता तेंकान पाटी बसोच्यो जाल्यार ह्या बरोवशान ती पाटी गेल्या की ताचे उपरांत तिचे मुखामळ खंतीन केदींच भावरले ना, केदींच ना म्हणता देवाचे उतर. आज त्या सोम्याच्या हजरपणात हांव आणि तू आसानिंगी. त्या सोम्याच्या हजरपणात आज हांव आणि तू वेळ करसूं खायला नंगी. त्या जिवंत देवाच्या हजरपणात आम्ही येताना तो आमच्या सगळ्या दुःखाक साथ दितलो. ताचे उतर नीस. ताच्या उतरां प्रमाणे आज जी कोण दुःखान गळोन येतात ती खंडीत गितां जावन लवतली. रक्तस्रावाची स्त्री 12 वर्सां दुःखान आसली. तिका केवळ एकच दुःख नाही, किडा म्हणले एक मात्र समस्या नाही. तिका घरांतावन भायर काडले. तिका आपल्यानीच भायर काडले जावंक पुरो. कित्याक तिका ही पिडा आयिल्लीच त्या कुटुंबाच्यांनी ताच्या घरच्यांनीच चिंतले हे शिराप म्हणून, आणि तिका कुटुंबांतावन भायर गेला, घरांतावन भायर गेला. तिचे दुःख कोणाकडे सांगचे? तिका न्हिदोंक सुवात नातली. कितें घेवंक वचोंक जायनातले. इवन ती खंयच्या जाग्यार तिचे वस्तूर उमळूंक वतली त्या जाग्यार कोणी वचनातली. कोणी नसल्या वेळार तिने वस्तूर उमळूंक वचचे आसले. कसले तिची दूख आसली. बापायनीच संत बापायनीच तिका डिसोवन गेले. त्या खातीर जेजू तिका म्हणटा तुझ्या भावार्थान तुका बरो केला. दुवेत दाखयता. कित्याक बापायचो मोग थंयसर तिका लागता. आज त्या सोम्याच्या हजरपणात आमी आसा. आमचे सगळे दूख घेवन आज एक आवय जावन तू ह्या जाग्यार आसा जावन पुरो. एक बापय जावन तू ह्या जाग्यार आसा जावन पुरो. एक घोव जावन, एक बायल जावन आज तो त्या सोम्याच्या हजरपणा आयलाय जावंक पुरो. आज दुःखां गळोवन आयिल्ली हरी एकली गितां गावन लुतली. त्या देखून त्या सोम्याक आमी अर्घां दिया. आमचे माईक सगळे अनम्यूट कर. त्या सोम्याक थोडो वेळ आमी घट्टतरान स्तुती करया. हालेलुया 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 रिया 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 हालेलुया हालेलुया. आमचे सगळे माईक अनम्यूट करून स्तुती करया त्या सोम्याक. हालेलुया हालेलुया रिया शियाराला बरा शिरा बरा दिगिरा बरा दिबरा शिराला बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. हालेलुया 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 हालेलुया. आराधना तुका सोम्या. हालेलुया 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 हालेलुया
Psalm 118:14 सर्वेश्वर मुझे बोल आणि मुझे गीत तो जाऊन असलो मुझं सगवणदार सर्वेश्वर मुझे बोल आणि मुझे गीत तो जाऊन असलो मुझं सगवणदार हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 Psalm 103:6 सुरेश तारण देतात जुलूम बघतल्याक न्याय देता सर्वेश्वराचे कृत्य तारण देतात जुलूम बघतल्याक न्याय करून देता सर्वेश्वराची कृत्य तारण देतात जुलूम बघतल्यांक तो न्याय नीट करून देता सर्वेश्वराचे कृत्य तारण देतात जुलूम बघतल्यांक तो न्याय नीट करून देता सर्वेश्वराचे कृत्य तारण देतात जुलूम बघतल्यांक तो न्याय नीट करून देता हालेलुया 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 Hallelujah, ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. अर्गान जेसू, अर्गान जेसू, अर्गान जेसू, अर्गान जेसू. ये गडी बोर आमच्या दोळ्या आम्ही दंप्या. दोळ्या आमच्या दंप्या. दोन्ही हात आमच्या मुखार उसवून दवरया. बंद दोळ्यांनी कालवारच्या जेजू लागी आम्ही या कालवारच्या त्या क्रुसा लागी आम्ही या क्रुसार कळतल्या जेजूक एक घडी भोर आम्ही पळवया क्रुसार कळतल्या त्या सोम्याचे मुखामोळ आम्ही पळवया क्रुसार कळतल्या त्या सोम्याचे दोळे आम्ही पळवया तो तुकाच पडोन आसा He is your personal savior. Personal. तो तुझेकडे पर्सनली उलोवंक शकता तुझे दुःख पर्सनली तुझे दुःख गळतना त्या जाग्यार तो ताचो उजवो हात दवरूंक शकता सगळी तुझी दुःखां ताच्या हाताचेर पडून आसात विश्वास घ्या तो केदीच साडिना केदीच सोडिना तेजे दूख अनुभव करया अनुभव करया अनुभव करया सोम्याचे सकत याकडे वाढवून येते असा अनुभव करया जेजू याकडे आमचे मध्ये आसा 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 ताका तुम्ही पळयते आसात पळयते आसा जेजू जेजू हांव तुजो मोग करता जेजू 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 त्या कुर्सार उमकळतल्या जेजूचे मुखामोळ पळया उलया ताचे लागीं 1-2 मिनटां उलया ते करतो अवकाश त्या सोम्या लागीं उलोवचो जेन्ना सिमा पेद्रून जेजूक रूपांतर जाल्ले पळयले तो म्हणालो सोम्या
आम्ही हांगासर कितले बरे आज तो सण भोगचेचो ह्या लेंडर्सल्या एकल्यान तिथे आसा Jesu, Jesu, Jesu तुका पडतेस तुझ्या बावळ्याचे दुःख तो गोड करतेस Jesu, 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 Jesu. Psalm chapter 118 verse 21 कित्याक तुवें म्हजी विनवणी ऐकली हांव तुका अर्गां दिता आनी तूं म्हजो सडवणदार जालोय कित्याक तुवें म्हजी विनवणी ऐकली हांव तुका अर्गां दिता आनी तूं म्हजो सडवणदार जालोय ह्या घडी एकली भयण हांगासर तुजे टेस्टमनी दिवंक कशें येता ह्या मगनाची सुरवातच टेस्टमनी आमी ह्या घडी ऐकूया Yeah, praise the Lord. Praise the Praise Lord. the Lord, brother. Thank you so much, Brother Lancy Rego, and all the intercessors over here. This is Yvette Coutinho from Mulund, and I was always putting my this petition for the marriage of my son Denzil with Lavita in Mangalore, and I'm living in Mumbai, Mulund. I just want to glorify my Lord and for all that He has done to me during this time. And I just want to tell you how miracles happen and how signs, wonders, and miracles can be seen when we trust in the Lord. It is the thing that we have to keep our spiritual eyes open. It is not that with the physical eyes that we can see, but if you are spiritually having a bond with the Lord Jesus, He will reveal to you everything, and that is what I have seen. And during this time when my son's wedding was there on May 10th, we had a rose over here on May 3rd. It was, I was not afraid of anything because I have my old mother at home. She's 91 years old and I couldn't take her to for the rose. I had a lot of, intention of taking her, but because of her weak health, I did not take her. But the Lord provided me with a person, not from my own family, but from an outside, who willingly said, okay, I will take care. And she was a wonderful person, who was there with my mother for the whole of the rose. I was out and she was over here with my mother to take care. So I thank my Lord for the provisions that He has made. And secondly, I was praying for the rain, that during the girls' rose, there should be no rain in Mangalore, because all throughout in Karkol, there was rain from April end to May 3rd. And her rose was on 8th. But it so happened that on 6th, we had to leave for Mangalore from here to from Mumbai, and on the 6th night it rained very heavily over here in Mumbai, and on 7th the rain was here, and God sent all the rain from Mangalore and shifted over here to Mumbai. So that is the biggest miracle that God has made, and there was no rain over there for rose. So girls' rose went off very well. I thank my Lord for that and I glorify Him. And on 10th there was a wedding. So I was praying that there should be no obstacle hurdles, to any hindrances to come our way. And Jesus heard, and there was a provision made for my sister who is staying in Pune. She did not attend the wedding, but she was with my mother over here for all the 6 days. So for which I thank the Lord. So you see these small signs, wonders, miracles that are happening when we pray to the Lord. So when the believer and the faithful pray to God, He is a hearing God. He is a God, prayer answering God. And he meets up with your needs. So I have taken the verse, like I was praying this, claiming this verses for my function, that is Psalm 23:1. The Lord is my shepherd, I shall not lack anything. This verse, it gave me an assurance and a conviction and a sense of divine provision and protection, and sufficiently, because our God is the shepherd, the believer will have everything they need. And secondly, I was claiming this verse, Philippians 4:19, and my God will fully satisfy every need
of ours according to his riches in glory in Christ Jesus. So I know that when my God is giving me the promises, he is a God who is a faithful God and he is faithful forever. So I thank my God for this. And lastly, the verse came to my heart very strongly is the verse 3, verse 6, 4 verse 6, do not worry about anything, but in everything by prayer and supplication with thanksgiving, let your requests be made known to God. So this is what I say, my brothers and sisters, that this is what our wonderful God and awesome God is there by our side. So even if we are sick or in trouble, we trust in the Lord and we keep praising him because he knows everything. He knows our heart and our mind, and he knows every moment and every detail of our life. So I thank the Lord and glorify the Lord, and I thank you, Warfare's intercessors, for your prayers. Thank you, Brother Lency. This Praise is my the Lord. testimony. Praise the Lord. God bless you. Thank you. Praise the Lord. Praise you, Jesus. Tina Sangle last Kindly word keep of the God. kindly keep the couple Denzel and Lavita in prayer. Sure. Tina Sangle आखिरी words Philippians 4:6. तुम्ही सगळे नोट करून घेऊयात. कष्टावेळा दुःखावेळा ते वर्ड्स आम्ही रिपीट करूयात. याकडे विशेष सरांनी पहिल्या कण आम्ही समर्पण देऊन मग या हरियकल्याने आम्ही आशीर्वादात जाऊन घेऊनच्या पासत आयसो दीस हरियकल्याने आम्ही केल्या जाग्यावर सगळ्यांनी समयाचं आशीर्वाद अनुभव करच्या पासत विशेष सरान या पहिलं कण आम्ही भेटवून देऊन येऊ तर सांगत आहे म्हणून सोपटे रिपीट करूया. Number 6, 24 to 26. सर्वेश्वर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे प्रकाशचे पंख आणि तुझी दया करू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. Number 6:24. सर्वेश्वर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे प्रकाशचे पंख आणि तुझी दया करू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. Number 6:24 to 26. सर्वेश्वर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे प्रकाशचे पंख आणि तुझी दया करू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. Number 6:24 to 26. सर्वेश्वर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे प्रकाशचे पंख आणि तुझी दया करू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. Number 6:24 to 26. सर्वेश्वर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे प्रकाशचे पंख आणि तुझी दया करू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. Number 6:24 to 26. सर्वेश्वर तुका आशीर्वाद तुका सांभाळू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे प्रकाश आणि तुझी दया करू. सर्वेश्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. सकाळी विशेष मग आम्ही कितल्या कामाच्या समस्या असतात, फायनान्शियल प्रॉब्लेम असतात, विजाच्या समस्या असतात, कोर्टाचे केस असतात, जाग्याचे समस्या असतात, डॉक्युमेंट्सचे रेकॉर्ड्सचे समस्या असतात, कितल्या जण रिलीजच्या समस्या असतात, कितल्या जणांचे विजा रिलीज दिवंक जायना या ट्रान्सफरेबल विजाना, कितल्या जणांचे कामाकडे दर दितात, कष्ट ते असतात सांभाळ दिनात, फायनल इंडेमनिटी देऊन कितल्याचे विजा कॅन्सल केला, कितल्याचे विजा अप्रूव्ह जातात ना हर एक समयाच्या भेटून देऊन येऊ तर सांगत आहे म्हणून सोपटे रिपीट करूया. Isaiah 45:2. तुझे मुखला आणि पर्वत समतल करतो, आकाशाच्या दराची पोट करतो आणि लंडाच्या आडांबे मोडवडे करो. Isaiah 45:2. तुझे मुखला आणि पर्वत समतल करतो, आकाशाच्या दराची पोट करतो आणि लंडाच्या आडांबे मोडवडे करो. Isaiah 45:2. तुझे मुखला आणि पर्वत समतल करतो, आकाशाच्या दराची पोट करतो आणि लंडाच्या आडांबे मोडवडे करो. Isaiah 45:2. तुझे मुखला आणि पर्वत समतल करतो, आकाशाच्या दराची पोट करतो आणि लंडाच्या आडांबे मोडवडे करो. Isaiah 45:2. तुझे मुखला आणि पर्वत समतल करतो, आकाशाच्या दराची पोट करतो आणि लंडाच्या आडांबे
Isaiah 45 आवाज आणि पर्व समर्थन करतलो आकाशाच्या दाराचे निलंदाचे आडाबे मोडोडेतलो नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो या कणात विशेष समर्पण देऊन मग या परत एक पटी सगळे कोर्टाचे केस विजाचे केस कितल्या लॉयर एम्प्लॉयर फसयला एकल्या भावाचे या महिन्यात 2 वर्ष जाऊन जाते 2 वर्षांत त्या भावाक एम्प्लॉयर फसयला ताजे फायनल इंडेमनिटी आणि की इश्यू जाऊन विजाचे समस्ये विषयी तर समयाच्या समर्पण दिव्या एका भावाक कंपनीत ताज्या एम्प्लॉयरान फायनान्शियल बेसिसार ताका ट्रॅप करून ताचेर केस गेल्या विषयी तर त्या भावाक समर्पण दिव्या तसेच कितले जण जागो भितर गेला फॉर्जरी झाल्या जाग्याचे रेकॉर्ड समाधान जावंक पुरो जाग्याक वाट दिते जावंक पुरो सगळे समयाच्या हातान भेटून दिवन येऊ तर सांगात म्हणून सोपटे रिपीट करूया Exodus 14:14 सर्वेस तुमचे खाते सुस्तलो तुम्ही शांत रहा Exodus 14:14 सर्वेस तुमचे खाते सुस्तलो शांत रहा Exodus 14:14 सर्वेस तुमचे खाते सुस्तलो शांत रहा Exodus 14:14 सर्वेस तुमचे खाते सुस्तलो तुम्ही शांत रहा Exodus 14:14 सर्वेस तुमचे खाते सुस्तलो तुम्ही शांत रहा Exodus 14 सर्वेस तुमचे खातीर सुस्तलो तुम्ही शांत रहा नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो सगळ्या आमच्या भुरग्यांक आणि युवा जना विशेष समर्पण दिव्या विशेष रान या कणात माग्या आमचे सगळे भुरगे पवित्र आत्म्याच्या देणाने भरचे पसतो सगळे कन्फ्युजन येतात वाईट एडिक्शन येतात सुटका मेळचे पसतो सारखे डिसिजन काढण्याक देव तांकां कृपा लाभोंदी मार्गदर्शन तांकां मेळोंदी वाईट संगतपण येतात सुटका लाभोंदी वाईट एडिक्शन येतात सुटका लाभोंदी जर कितले जाणां भुरगीं आज वाईट लैंगिक पदकाच्या आवडण्याचे गुलाम जाल्यार जावंक पुरो ड्रग्सचे गुलाम जाल्यार जावंक पुरो वाईट रिलेशनशिप जावंक पुरो विशेष सर्य कथान भायर देव तांकां कृपा लाभोंदी कितले युवा जाणांक काम ना विशेष तांकां समयाच्या समर्पण दिवन माग्या कितले युवा जण सैरीक सत्य आसा तांकां समयाच्या समर्पण दिव्या कितले भुरग्यांक खंयचे युनिव्हर्सिटी कान गेले खंयचो सब्जेक्ट कान जे म्हणले खंयच्या राष्ट्राक वचो जे तें डिसिशन काडून ते ना विशेष तरान त्या भुरग्यांक समयाच्या समर्पण दिवन तो समीस तांकां सारखें मार्गदर्शन दिवन ते म्हणून सांगात म्हणून हे उतर सोपटे रिपीट करया Isaiah 11:2 सर्वेश्वराचे येऊन रावतलो जागवायसाने समसने बुद्धीसो आणि पदवेसो सर्वेश्वराच्या शाणेपणासो आणि विरांतीसो Isaiah 11:2 सर्वेश्वराचे येऊन रावतलो जागवायसाने समसने बुद्धीसो आणि पदवेसो सर्वेश्वराच्या शाणेपणासो आणि विरांतीसो Isaiah 11:2 सर्वेश्वराचे येऊन रावतलो जागवाय सारी समजणे सत बुद्धी आणि पदवे सत नरेश्वराच्या शाणेपणासो आणि विरांतीसो Isaiah 11:2 नरेश्वर सत मोताचे येऊन रावतलो जाणवाय सारी समजणे सत बुद्धी आणि पदवे सत नरेश्वराच्या शाणेपणासो आणि विरांतीसो Isaiah 11:2 नरेश्वर सत मोताचे येऊन रावतलो जाणवाय सारी समजणे सत बुद्धी आणि पदवे सत नरेश्वराच्या शाणेपणासो आणि विरांतीसो Isaiah 11:2 सर्वेश्वरासोत मोताचे येऊन रावतलो जाणवायसोत मोताचे समजण्यासोत बुद्धीसो आणि पदवेसोत सर्वेश्वराच्या शाणेपणासो आणि विरांतीसोत नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्या आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो सगळ्या पुढे सांग समयाच्या समर्पण दिया टीबी ब्लड प्रेशर एड्स कॅन्सर डायबिटीस
विंगड तरांच्या पिढ्यांत कष्टांच्या हर एक भावना सम्याच्या समर्पण दिव्या रॉकी म्हणल्या बाबा विशेष समर्पण दिव्या मतायस म्हणल्या बाबा समर्पण दिव्या हर एक कितल्यान आयसीयूत आसात सिरियत आसात कितल्यांचे कितें पिडा म्हणून तांची पिडा डायग्नोज जावना विशेष समर्पण दिव्या वर्सा विंगड टायपाच्या पिड्याक वखद घेवन आसा तांकां सम्याच्या समर्पण दिव्या ल्हान भुरगे व्हेंटिलेटर आसा तांकां समर्पण दिव्या ल्हान भुरगे कॅन्सर पिडेन कश्ट आसा तांकां समर्पण दिव्या आज विशेष कोणाची सर्जरी आसा कोणाचे ब्लड रिपोर्ट या कसले रिपोर्ट येवन आसा विशेष तांकां सम्याच्या समर्पण दिवन सांगात ते म्हणून हे उत्तर सोपटे रिपीट करया Psalm 107:20 आपले उत्तर तांकां बरी केली तसो जीव नासलो ताणें निवारलो Psalm 107:20 आपले उत्तर तांकां बरी केली तसो जीव नासलो ताणें निवारलो Psalm 107:20 आपले उत्तर तांकां बरी केली तसो जीव नासलो ताणें निवारलो Psalm 107:20 आपले उत्तर तांकां बरी केली तसो जीव नासलो ताणें निवारलो आपले तांकां बरी केली जीव नासलो ताणें निवारलो 107 आपले उत्तर तांकां बरी केली तसो जीव नासलो ताणें निवारलो नमान मरिये कृपेन भरले सोबी तुजे सोय आसा स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ जेजू या क्रियेच्या कणा जाता जाल्यार आमी सगळे दिंब्यार पडया तरी हात आमचे वयर बारया या क्रियेच्या कणांत विशेष रान मागया कितले जण आमच्या लागीं मागोंक सांगला सम्याच्या तान भेटोवन दिवया सिल्विया म्हणले भयण 4th स्टेज कॅन्सर डॉक्टरांनी होप सांडला सम्याच्या तान भेटोवन दिवया मागया विशेष रान कितले जण हॉस्पिटलान मेडिसिन घेवन आसात तांकां सम्याच्या तान भेटोवन दिवया एकली भयण सिवियर हेडेक सुमार दीस जावन जेजूचे भोव पवित्र अमल रगत ह्या जाग्यार वाडोवन दी आयजाया 53:5 ताच्या घाया वरवीं आमी बरी जावन ताच्या घाया वरवीं जेजूच्या घाया वरवीं भलायकी वळोन येवन दी रिना म्हणल्या भयणीचे सगळे गरजो सम्याच्या समर्पण दिवया रॉकी म्हणलो ताका सुमार दीस जावन थोड्या दिसान जावन ताप आसा ताचे पेट स्कॅन रिपोर्ट येवंसो आसा विशेष मागया तो पेट स्कॅन रिपोर्ट जेजूच्या अमूल रक्तांनी तळ जावन दी बरो रिपोर्ट तांकां मेळोवन दी विशेष मागया एकली भयण तिच्या आनी तिच्या पुताच्या फायनान्शियल ब्रेक थ्रू खातीर मागून आसा सम्याच्या समर्पण दिवया नेविल म्हणलो भाव मायग्रेन हेडेकांतल्यान कंप्लीट सुटका मेळचे पसत एकटी भयण मागून आसा तिच्या आवयचे सोल अँड फीट तशेंच लो सोडियम या पिडेतान कंप्लीट रिकवर जावचे पसत तशेंच तिच्या धाकट्याच्या चेडक्याक आनी तशेंच व्हडल्या भयणीक विशेष शांती समाधान तांकां लाभचे पसत विशेष समर्पण दिवन मागया एका कुटुंबांत समाधान ना विशेष समर्पण दिवया काजर दिला ते दुयेक समाधान ना त्या भयणीक घरा टॉर्चर मेळोन आसा थंयसर गोवाच्या कुटुंबांत विशेष समर्पण दिवन मागया एक काजरी जोडे देवसाच्या कागार आसा विशेष समर्पण दिवन मागया आज कितले काजरी जोडी देवसाक अप्लाय केला मागया तांचे जिवितांत परत मोगूब जावं दी मिसअंडरस्टँडिंग पयस जावं दी कितली भयणी भुरग्यांच्या देण्या पासत मागून आसात समर्पण दिवया लाविटा आनी मेलरॉय म्हणल्यार भुरग्यां पासत विशेष मागया ते खंयच्या जाग्यार आसा थंयसर काम सुद्दां आसात बरें काम तांकां मेळचें पासत समर्पण दिवन मागया
विशेष आयचे संजेची मग्न समर सुम्याच्या समर्पण दिव्या होली फॅमिली हॉलांत 7:28 विशेष सगळे मांडावर सुम्याच्या समर्पण दिव्या एक गरजो सुम्याच्या समर्पण दिवन सांगात म्हणून येऊ तर 100 पटी रिपीट करूया. Ezekiel 36:27 तुमचे भितर घालतलो तुझ्या कायद्याप्रमाणे सर्व करतलो परीक्षा करतलो आता सर्वेस्पर Ezekiel 36:27 तुझा आत्मा तुमचे भितर घालतलो प्रमाणे सर्व करतलो माझ्या आज्ञा तुम्ही परीक्षा करतो उलयता तो सर्वेस्पर Ezekiel 36:27 मुझा आत्मा तुमचे भितर घालतलो तुम्ही माझ्या कायद्याप्रमाणे सर्व करतलो तुम्ही परीक्षा करतलो तो सर्वेस्पर Ezekiel 36:27 मुझा आत्मा तुमचे भितर घालतलो तुझ्या कायद्याप्रमाणे सर्व करतलो तुम्ही परीक्षा करतलो उलयता तो सर्वेस्पर Ezekiel 36:27 मुझा आत्मा तुमचे भितर घालतलो तुम्ही माझ्या कायद्याप्रमाणे सर्व करतलो मुझ्या आज्ञा तुम्ही परीक्षा करतलो उलयता तो सर्वेस्पर Ezekiel 36:27 मुझा आत्मा तुमचे भितर घालतलो कायद्याप्रमाणे सर्व करतलो मुझ्या आज्ञा तुम्ही परीक्षा करतलो उलयता तो सर्वेस्पर नमान मरिये कृपेन भरले समित तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू दोन्ही हातांच्या वैर बार्या गळ्यांच्या तंप्या आयजाया 11 सर्वेस्पर स्वत्म थाचे येऊन रावतलो जाणवायचो आणि समजण्याचो आत्म बोधेचो आणि पदवेचो आत्म सर्वेस्पराच्या शणेपणाचो आणि भिरांतेचो आत्म यस सर्वेस्पराचो आत्म आज या लढेसल्या हर एकल्याक या झूमाचेर आणि युट्यूबाचेर कितले जण मग्न आयकन आसतात हर एकल्याचेर यस सर्वेस्पराचो आत्म आज रास करून दी यस सर्वेस्पराचो आत्म हर एकल्याक काबर करून दी यस सर्वेस्पराचो आत्म हर एकल्याक सोडून व्हरून दी विशेष तऱ्हान माग्या तो सर्वेस्पराचो आत्म जो मजदार जेजून बसयल्लो ताच्या बापा लागे मागून दिता म्हण सांगल्लो तो देवाचो दैविक आत्म या हर एकल्याक या ब्रेसराच्या दिसा विशेष तऱ्हान सोडून व्हरून दी या ब्रेसराच्या दिसा हर एका बनपासातले हर एका सांकलेतले सुटकाला बोंदी या ब्रेसराच्या दिसा विशेष तऱ्हान आमकां हर एकल्याक शांतीच्या समाधानाच्या वाटेन सोडून म्हणून घट्ट तऱ्हान स्तिकर मागया हालेलुया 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 रुदी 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 शिराला बरा शिरा बरा बरा दिबरा शिराला बरा बरा दिगरा बरा दिबरा शिरा बरा बरा दिबरा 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 हालेलुया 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 रायना जियाना जानिक विजय इवेट जॉयस माइकल लविटा लीना मिलिन शरल सोनल तेरेसा निर्मला निवान प्रिया संसिया आयरन ऑस्टिन अनिता डेसा अनिता आश्ले लांसी ललित अरुण वॉस डेरिल हिल्डा जेसिंटा निसिया जिशल सिंड्रेला जेम्स जॉनसन जूलियस स्टेफानी जेसन स्टीफन कैटलिन कैल्विन किशोर वीडा लीना लीना वॉस Ledwin, Valerian, Sonal, Ortlin, Henry, Margaret, Liston, Milburn, Nancy Dessa, Nancy Lobo, Nisha, Lennon, Lenwell, Lawrence, Florin, Priya, Anil, Agnello, Rinna, Rita, Sharon, Cyril, Cassie, Cyril Lobo, Victor, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver, Anil, Savita, Gloria, Divya, Ronnie, Clara, Alva, Sinela, विशेष रान वृंदा रॉकी विशेष रान देवा हर एकल्या भुरग्यांच्या समर्पित आशीर्वादाने बोल कृपेन करून सलोन मत आमेन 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 नमान मरी कृपेन भरले सुमित तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पा आणि पुतात आणि पवित्र आत्म्या Praise the Lord. Praise the Lord. Morning to विशेष all. तऱ्हान या गुड मॉर्निंग आज विशेष तऱ्हान मगड्याचो मत 7:18 सिटी इगर्जेंत विशेष तऱ्हान तुम्ही जॉईन जाया हेरान तुम्ही सांगा होली फॅमिली हॉलांत
आणि तसेच फाल्यां सकाळी सक्रामेंताचें आराधना आसतलें आणि तशेंच झूम मग्नाचे लिंक युट्यूबार अवेलेबल आसा. तुम्ही हेरांक शेअर करा, तुमच्या ग्रुपांनी तुम्ही शेअर करा आणि ह्या मग्नाचं मोटिवेशन हेरांक तुम्ही सांगा. ते तुमकां हर एक